तनी देखिला भसुर साले माड़वा के सीन। तनी देखिला भसुर साले माड़वा के सीन। तनी देखिला भसुर साले माड़वा के सीन। तनी देखिला कहीं साड़ी चढ़ता कहीं लहंगा चढ़ता तोहरा बहिनी के सोरह भातार बैठल बा। तनी देखिला भसुर साले माड़वा के सीन। तनी देखिला भसुर साले माड़वा के सीन। तनी देखिला। अब ओकरा बाद आगल समधी जी के बारी। अब समधी जी के सुनी जाए। तनी देखिला समधी साले दुआरा के सीन। तनी देखिला समधी साले दुआरा के सीन। तनी देखिला कहीं बाजा बाजोता कहीं नाची नाचोता तोहरा बहिनी के सोई सोई भातार बैठल बा। तनी देखिला समधी साले दुआरा के सीन। तनी देखिला अगुआ साले दुआरा के सीन। तनी देखिला अगुआ साले दुआरा के सीन। तनी देखिला कहीं छेना मिलता कहीं पेड़ा मिलता तोहरा बहिनी के 80 भातार बैठल बा। तनी देखिला दूल्हा साले कोहबर के सीन। तनी देखिला दूल्हा साले कोहबर के सीन। तनी देखिला कहीं मौरी रखल बा कहीं सिन्होरा रखल बा तोहरा बहिनी खातिर नौआ भातार बैठल बा। तनी देखिला दूल्हा साले कोहबर के सीन। तनी देखिला। इनका के दोबारा सुनाती हल जाओ। तनी देखिला दूल्हा साले कोहबर के सीन। तनी देखिला दूल्हा साले कोहबर के सीन। तनी देखिला कहीं मौरी रखल बा कहीं सिन्होरा रखल बा कहीं मौरी रखल बा कहीं दही रखल बा तोहरा बहिनी खातिर नौआ भातार बैठल बा। तनी देखिला दूल्हा साले कोहबर के सीन। तनी देखिला दूल्हा साले कोहबर के सीन। तनी देखिला।